हाँ माँ, के कहवै थी? ए, मैं न्यू कहूँ थी, तेरा बाबू म्हैस ल्याया सै, एक बार देख ले ना किसी की सै। तन्नै देख ली के माँ? ना बेटी, मन्नै तो ना देखी सै, मन्नै के काम करणा सै। चलो तो देखां फेर। अच्छा, इन्नै काम करणा है भैंस का, जिसनै काम करणा है कम तै कम उसनै तो बुला ले, इन्नै समझ सै क्यां की? क्यों बाबू, समझ क्यों कोनी? हमनै के बेरा कोनी? ते बेटा, तमनै करया कदे आज ताईं भैंस का काम? अर इन्नै कदे खेत में जाके देख्या सै? फिर क्या हो गया बाबू, ना करया सै तो? इतना तो ज्ञान सै, भैंस सुथरी सै के ना सै। सुथरी ना के बेटा, भैंस गैल तन्नै फोटू उतरवाणा है? बाबू, खेत खेत कोनी, घर में और भी काम हो जावैं हैं। तो काम तो अपणा जमींदारे का, अर घर का काम करण खातर तीन तीन रही रे। तो बाहर भीतर के मैं ही तो करदा हूँगा। तू मेरे गैल माथा मतना मारै। विक्की रे, ओ विक्की। यो सारी हाण इन बाळकां के सिर होया रह्या करै। सिर के होणा ही मैं। अच्छा। जिन्नै समझ हो ना, वो बाळक बुलाणा चाहिए। विक्की। हाँ बाबू। बेटा, वो भैंस ल्याया था, एक बहू नै ले जा, वो दिखा ले एक बार। अच्छा बाबू, ले आए? और के? आ जाओ बाबू, चालां फिर। चलो। आ जाओ भाई, तुम भी। ना बाबू, हम के करांगे देख के? आप्पे तो कहो, हमनै तो ज्ञान ए कोनी। अर माँ, क्यों बुलाए थे हम, जब इन्नै तो दिखाणी थी तो? आ जाओ। मन्नै भी ना देखणी तेरी म्हैस, दिखा ले अपणे बाळकां नै। ठीक सै ते, मन्नै भी तेरे सर्टिफिकेट की जरूरत कोन्या। चलो रे। मन की करणी सै, क्यों खामखा भूंडे बणा सै? चल बेटा, अरे नुए बोले जाएगी। बाबू, यो सब मन्नै तो ठीक लागता ना। तू बहकण दे ना बेटा, आदत सै इनकी बोलने की। माँ नै बेइज्जती करण नै बुलाए थे उड़ै। हाँ, माँ नै बेइज्जती करण नै क्यों बुलाए थे? बेइज्जती तो बाबू नै करी सै, देखी कोनी तन्नै? मन्नै तो देख ली, अर देखदा आया हूँ मैं तो। देख ले, वे आगै राखै सै, हमनै ना राखता। बाबू नै तो दिखै ए हैं, हम तो सौतेल्यां तै ही भूंडे कर राखे हैं। होया तो न्यू करै, सग्यां नै आगै राखै, सौतेल्यां नै पीछै राखै, उरै तो उल्टी गंगा बहण लाग री सै। बेरा नी के होगा इस घर का। बता, माँ उड़ै किमे बोल कोनी सकै थी, जब बाबू मेरे तै इतनी सुणाण लाग रहा था? तो माँ तो बोल रही थी, और के सिर फुड़वा दे बाबू का। सिर मेरा फोड़न नै हो रहा था बाबू तो उड़ै। ठीक सै, पड़्या रहेगा। दिमाग खराब हो रहा सै बड़ोड़ का तै। शर्म ना रह रही थोड़ी घणी भी। उन्हां नै छाती पै धर के रखैगा। न्यू कोना देखा, अपणे भी बहू बेटे सैं। माँ, उड़ै तू बोल पड़दी ना, तो बाबू की इतनी हिम्मत कोनी थी कि उन्नै ले जा और गेले। अरे कितनी बोलूं, ये तो सारी उम्र इनके माँ बाप नै राखी सै, अर बाप तो मर गए, इन्हें छोड़ के म्हारे छाती पे। माँ, किमे लेणा देणा हो तो उनका हाथ में, किते आणा जाणा हो तो उनतै पूछ के, हम तो खामखा ए हाँ। खामखा सै तो कोना बेटा, पर तेरे बाप नै बणा राखे सै, उसा उसकी बूझ राखै सै। अरे जींदे जी तो उनके माँ बाप की बूझ राखी सै, इब वे तो मर गए, इब आगै पाछै छोरे नै। माँ। पता ना बणा रह्या सै। न्यू ही रही ना, तो रोटी भी इनतै बूझ बूझ के खाणी पड़ेंगी हमनै तो। बेबे, चाहवै तो या न्यू ए सै, या बन्नो और इसी आई है, या भी तेरा बाप न्यू चाहवै जाऊं तो सारी घर की चौधरी इसा तै दे दूं। माँ, न्यू ही रही ना तो मेरी तो पार पड़ै कोनी इस घर में, मैं तो म्हारे घर नै चली जाऊंगी, तू देख ले। चिंता ना करै, मैं तो इसा का लिहाज बांध दूंगी, अक ये दाड़े तो भाजते दिखेंगे। देख लिए के करेगी तू इब। जा तू काम कर ले किमे इतने। बतेरी हो ली सै, अपणे बाळकां का कोन्या खोसण दूं मैं। ठीक सै। ना माँ, कै तो इनका इलाज बांध दे, नी इलाज किसे दिन ये म्हारा बंधवा देंगे दोनुआं का। कोई बात ना बेटा, मैं बैठी सूं ना, थारे हक पे कोई कमी ना आण दूं। ठीक सै माँ, तेरे लिए भी देख लेंगे। बाबू। हाँ। भैंस तो ठीक सै, धार धूर कितनी की दे सै यार? पूरा 16 किलो दूध है। अच्छा। हाँ, दोनों टाइम कढ़वा के देख्या था मन्नै। फिर तो सुथरा काम चाल जाएगा बाबू अपणा। और के। अच्छा, न्यू कहूँ था बाबू मैं, एक बात थोड़ी मन्नै बुरी लाग गई आपकी, कहण का हक तो कोनी पर कह दूं के? बोल। देखो बाबू, हम तो आपनै बेरा आपके छोटे भाई के बाळक हाँ, अर वे आपके फिर भी अपणे हैं बाबू। बेटा, उन नाती सगा का कोई फर्ज निभाया है। अर खबरदार, आगे तै या बात कह दी तै, अपणे बाळकां तै ही फालतू मानूं मैं तन्नै। फेर भी बाबू, म्हारे तै पहले वे हैं थारे, देख्या कोन्या क्यूकर बुरा लाग गया उननै, अर बुरा तो लागणा ही था, थम इतनी अहमियत ना दिया करो म्हारे तै। तो बेटा, जो साचा हो ना, ठीक हो, उसे की अहमियत बढ़ाई जाया करै। या बात तो मैं मानूं बाबू, पर म्हारे खातर तो वो ही बहुत सै कि आपका आशीर्वाद साथ है और आप साथ हो, और कुछ ना चाहिए। ठीक सै, चाय प्या दे। हाँ, ल्याऊं बणा के। चिंता मतना कर क्याहें चीज की भी। चिंता तो के है बाबू, थोड़ा अच्छा कोनी लाग्गै। वे न्यू सोचेंगे, इनके धोरै बैठे रहे, इन तै बात करता रहे, सारी चीज इननै दिखावै, हमनै किमे समझता ए कोनी। ते बेटा, तू लायक सै, अर वो नालायक, ज्यादा इतना आगे रखूं हर चीज में। इतने सुरेश की रोटी घाल दी थी? हाँ माँ, घाल दी, खा ली थी। माँ, बेबे, थारी भी बणा द्यूं के चा? बाबू चा की कह है। पूरे 100 उसकी बना दे, हमने जरूरत ना सै। वो तो बेरा ना कौन सी चोटी घोळ के पहर राखी सै, हमने भी अपने बस में करना चाहवे है के? अरे एक बात बताऊं तने, मन्ने भी चाय बनानी आवे सै, मैं बना के दे दूंगी माँ ने। फिर के हो गया तो, थम के न्यारी बनाओगे, मैं भी उसी ए बनाऊंगी। ओहो माँ, सुनी कोनी न्यारा शब्द? इब या न्यू चाहवे सै, इसकी न्यारी रसोई कर दो। ना ना, मैं न्यू ना कह रही, मैं तो बस न्यू कहूँ हूँ, चाह तो चाय हो, चाहे मैं बनाऊँ चाहे बेबे बनाओ। तो ठीक सै, तू अपने सुसरे की बना ले, हमने जरूरत ना सै, हमने पीनी होगी तो बनानी भी आवे सै। माँ, मेरी के गलती है? थम मन्ने क्यां तै सुनाण लाग रहे हो? अर हमने तो बाबू भी समझाया है कि बाबू म्हारे तै पहले वे हैं थारे, थम उन ठीक सै बेबे, तू अपने सुसरे की सेवा कर लिया करे, मेरी सेवा करण ने मेरी बहू सै। आए समझावे थी, तो म्हारे आगे समझावे, पीछे तै के समझाया करे तू? इब तो लपोसे तारे सै, के समझावे थी या? ना माँ, इसी कोई बात कोन्या। इब मैं के करूँ? बाबू के दिमाग में जब ये बात बैठ रही है तो। बाबू के कोनी बैठ रही, दिमाग में तो तेरे है। अर वा तू बाबू ने सिखावे सै, अक इनके गेल न्यू करया कर। चट भी तेरी है अर पट भी तेरी है। माँ, इसी बात क्यों कर रही है? मैं कदे थारी सेवा में कोई कमी छोड़ू हूँ? जो कहो वे सारे काम आगे होके करती रहूँ हूँ, और क्या करूँ? मैं तो तन्ने क्यां काम की कहती ए कोन्या। अरे माँ, काम करण ने बहू आ रही सै। काम तो करेगी, रोटी नहीं खावे सै उरे फ्री की। हाय, फ्री की क्यां तै खाऊं हूँ? मेरा आदमी के कमाता कोन्या? ओहो, कमाता कोनी। तेरा आदमी कमांदा तो होगा, यो घर या जमीन जायदाद या तो म्हारी सै, थारी थोड़ी न सै। बेबे, मन्ने तो कदे थारा म्हारा सिखाया ए ना। अर माँ, तू के कहे, बहू आ रही है मेरा खाणा बनाण ने? इससे पहले तो मैं आई होगी। क्यों, मैं बहू ना हूँ तेरी? ठीक सै बेबे, आई थी ना, इब तो मेरे बहू सै करण आली, कोई जरूरत ना सै मन्ने तेरे काम की। ए जीजी, जा तू दिमाग खराब ना कर, कर ले। अर वो तो ना भला है माँ का, जो तन्ने रसोई में बड़ लेण दे है, ना छोह में आ जा ने, जद या मन्ने भी पैर कोन टेकण दे। जा। देख्या माँ, कितनी सूधी बने थी, हैं? मैं सोची भलाई ले लूँ रे तेरी। ठीक है, ये ढूंढ रहे हैं, तेरे बाबू ने वो कर रहे हैं मुट्ठी में। अर देखिए माँ, इब धार कितनी काबू में राखेगी, घी काढ़ेगी वो भी न्यारा राखेगी। अर हमने तो इसते मांग मांग के दूध लेना पड़ेगा, अक दिए एक कप घाल के न। ठीक सै, मरण दे ने। प्रिया, किस तरह उदास बैठी है आज? के करूं, बाबू ने चा की कही थी, मैंने माँ तै अर बेबे तै भी बूझी, मेरा तो फर्ज बने सै ना। न्यू बोली, हमने जरूरत कोनी तेरे हाथ की चा की, अर मेरे बहू आ रही है। ये कौन सी बात हुई? मैं भी तो उनकी बहू ही लागती होंगी। यार, मैंने बाबू तै कही थी यार, इनके आगे ज्यादा प्यार ना दिखाया कर, पर बाबू समझता कोनी यार। ठीक है, बाबू तो ना समझता, लेकिन बेरो है, इन बातां का बहुत बड़ा असर पड़ रहा है घर के ऊपर, अर यो ठीक कोनी। अर समझे यार माँ भी कोनी यार। माँ तो कोनी समझे, जद तो ये बात हो रही है, अर गलती बाबू की भी सै। बाबू ने अपने तै इतनी अहमियत ना देनी चाहिए, आखिरकार बाबू के सगे तो वे ही हैं। या बात तो है यार, मैं तो या बात कहूँ ही था, पर के करां यार, समझ में कोनी आता मेरे। मन्ने भी नू लागण लाग जा है, कदी ये नू सोच जा, ये चाचा के हैं और देख इनने के सिर पर चढ़ाए हांडे है। न्यू तो सोचे ही हैं, सोच के जावेंगे, जब तो ये बात बन रही है। समाधान क्यों कोनी प्रिया? समाधान तो है, बाबू समझ जा तो एक बार। हाँ, या बात तो सही। अर मन्ने तो बाबू तै थारे आगे कह दी थी कि हमने इतना बढ़ावा ना चाहिए बाबू, बस हम एक घर में रह रहे हैं, वो ही बहुत है हमारे खातर तो। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, मैं करूँगा बाबू तै बात। ठीक है, कर लियो। रोटी ला दूँ घाल के? हाँ, रोटी घाल ले जा फटाफट। सुना है क्या? क्या लग रही है? किमे ना, रोटी बनाई है, बताओ। मैं नू कहूँ था, मैं उठ जाऊँ एक बार शहर कानी। के काम आ गया? काम के, डांगरां खल बिनोले ले आऊंगा, और के काम होगा? ठीक सै तो न्यू करो, जेठ जी ने गेल्या ले जियो, एकले तो परेशान हो जाओगे। यार प्रिया, किसका नाम ले है, तन्ने लागे हो जाओगा? जावे तो कोन गे, मन्ने बेरा है, पर के बेरा टोकोगे तो चला भी जा। देख ले, जाना सै, नहीं कहोगे तो कह दूंगा मैं तो उन्हें, भीतर ही पड़्या होगा। ठीक सै, कह दियो। अर घणी वार हो तो रोटी घाल दूँ, रोटी खा के चले जाओ। ना ना, आके खा लेंगे रोटी तो, जाऊंगा रहूंगा, इतनी देर लग गई। ठीक। या तो ये ठीक कह गए हैं, किसे जावे है वे। अर जब वे बाबू इतना फर्क करे है, जब दोनों भाई बराबर मिलके काम करे है, तो बढ़िया गुजारा ना हो जा। भाई। हाँ, बोल। आ जाओ, शहर में चाल आवां एक बार। के लियावैगा शहर में? डांगरां का लियावां खल बिनोले किमे। मैं क्यों लियाऊं भाई, चले जा तू। बाबू कहवै तो है अक मैं किमे करदा कोनी। तो भाई बाबू जब भी तो कहे किमे करदा कोनी, जदे तो बाबू कहे, किमे करदा हो तो बाबू कहवे ही कोनी। जब थमने नू बेरा मैं किमे करदा ही कोनी, तो क्यों टोक्या करो मन्ने? ए भाई, न्यू खाली पड़े कितने दिन काम चालेगा? ओ भाई, मेरा तो चाल जावैगा, तू तेरी देख। ठीक सै, सही कहो थी वा कि कोनी जाओ, कोई फायदा कोनी उसतै कहण का। ज्ञान ना देवै, काम कर ले अपणा। घबराहट ने। ओहो, गर्मी का भी तोड़ कर राख्या सै राम जी नै। कित घूम आई तू? कित जाऊं थी, वो सोनू होर कै पीली आ रहा था, वो देख कै आई सूं। फेर घर नै दो दो बहू रही, कोई सी नै ले जावै। के ले जाऊं है, डिम्पल नै काम बतेरा सै, ठाली कोन्या थी वा। फेर प्रिया नै ले जाओ, प्रिया ठाली थी। क्यों ले जाऊं, मन्नै ओट राखी सै? तू ये बूझ कर लिया करो कि मन्नै जरूरत कोन्या। इस सोच नै बदल ले। बदल राखी सै, जो अपणा हो सै ना, वो ही अपणा हो है। तू तो बावली हो रही है, दोनों नै बराबर राख्या कर। न्यू थूक ल्यां काळजा सीळा कोन्या होता। बहुत बढ़िया सै। तू ये राख ले ना, बहू, बहू। बाबू। हाँ बेटा। मन्नै कहा 25,000 रुपये लिए आपके अलमारी में तै। के काम हो गया था? किमे ना बाबू, ये डांगर खल बीन आले वे लेके आणे, शहर में जाऊँ हूँ, और के करूँ? ठीक सै, तो जाके ले आओ। ले आओ नहीं बाबू, मैं अकेला ही जाण लाग रहा हूँ। एकला जा है, उसका के हो रहा है? उन्नै भी ले जाओ गैल। बाबू, तमनै बेरा है, पीछे बाड़ा में बैठा है, फोन चलावै बैठा। अच्छा, तू ए तो काम करे सै, वो तो ठाली बैठा है, अपणा काम निमटा के बैठा सै। जा बेटा तू, अर थोड़ा ले आइए, घणा परेशान होण की जरूरत ना है। ठीक सै बाबू। इब तू न्यू कहो थी ना कि इसकी मेरे क्यों ले है, सारा काम एकला करे बेचारा घर का। हाँ, तन्नै तो यो करता दिखे सै के प्रिया करती दिखे सै, मेरे बहू बेटे तो तन्नै ठाले बैठे दिखे सै। ठाली तरह वही है वे, कदे देखा काम करते हुए? ना, उनके नाम का तो बाबा जी कर्जा सै। बाबा जी कर्जा सै। तेरे गैल तो माथा मारणा ही मूर्खता सै। क्यों मारया करे जब माथा? अपणे लाडले बहू बेटे तै बतलाया करे। लाडले तो मेरे दोनों ए हैं, और आज उसनै मैं बताऊंगा। मेरी छूट का नाजायज फायदा ठा रहा है वो। सुरेश है, ओ सुरेश। बाबू रुक्का मारै सै, अर उननै सुणी भी कोनी। इसा के करै सै? मैं देखूं सूं जाके। हाँ, अरे पीसे की चिंता ना करे तू, मेरी माँ पै ले लूँगा। सुणो के, बाबू रुक्के मारण लाग रह्या, सुणी कोनी के? मेरे तै कद रुक्के मार लिए बाबू नै? हाँ, तू तो उरे बैठे फोन चला ले, तन्नै क्यों सुणै थी? कितनी रुक्के मार लिए। चल। चल, बाबू बेरा नी के कहोगा। के करता रह गया इब ताई? आ जाएगा, सब्र रख थोड़ा सा। हाँ बाबू, के कहो था? ए भाई, किमे शर्म सै? इतना बड्डा हो रहा है, मन्नै शर्म आण लाग जा तेरे तै कहते आणा किमे। इब के कर दिया मन्नै? वो भाई कहता कि बाजार में चाल मेरे गैल, खल ल्याणा है, चल्या नहीं जावे तू? तो बाबू मैं क्यों जाऊं? खाण नै तो वो और काम करण नै हम। अरे कितना बोझ हो जा है, एकला क्यूकर गाड़ी में पटकेगा वो? बाबू, सब क्यां चौधरी तो वो बणा राख्या और काम करण नै हम दोनों। सही कह सै छोरा, सारी चौधर तन्नै उसके हाथ में दे राखी सै। इब तेरी अलमारी में तै पट दे नै 25,000 रुपये ले गया। के बेरा 25 की जगह 30 ले गया होता है। मन्नै एतबार सै उसके ऊपर। हाँ, एतबार सै। यो एतबार तन्नै अपणे छोरे पे तो कोन्या करया आज ताई कदे। इन तै ना देवे तू किमे भी। ना यो सही इस लायक है, हमेशा फालतू जगह पैसे खर्च करे है यो, और वो कदे ऐल फैल ना करता। ओहो, उस पर तो तन्नै इतना भरोसा सै, यो फिर भी तेरा जाम्या ओड़ सै। अरे हाँ, मैं जाणू सूं इसनै, मेरा जाम्या ओड़ सै यो, पूत के पां तो पालणे में दिख जाया करे। बाबू, तन्नै बेरा ना तेरा जाम्या ओड़ा हूँ, तो आखिरी में जाम्या ओड़े काम आया करे। माँ, या तो बाबू नै ना दिखती, मैं तो बुला के ल्याई सूं इननै, अक बाबू रुक्का मारै सै, पर बाबू म्हारी एक भी ना सुणता। चालो, भीतर चालो। न्यू क्यूकर सुण ले, इन्नै तो भाई हो दिखे सै। जो तो था ए था किमे, या भी इस तै दो चंदे बाहर लिकड़ रही, देख क्यूकर चपर चपर बोलै सै। ठीक बोलै सै, और अपणे हक ताई तो सब बोलै हैं। ताई बोलै सै। अपणी आंख्यां आगै कौन दूसरे का मान सम्मान देखेगा, जिसकी कदर भी कोन्या। तो काम करे तो कोई छोटा बड्डा ना होया करे, के हो गया उत रुपये दे दिए थे मन्नै। अच्छा, तू इन्नै क्यों ना देवे? पाछली बार 5000 रुपये दिए थे, याद सै तेरै, बस मैं कढवाया था यो। तो वो सत के रखी की गैल हो जा, जानबूझ के तो थोड़ी ना गिरका था किते। ध्यान तो ना रखता जब। हाँ। सारी हाण छोरे के सर होया रहेगा। तन्नै तो कमी काढणी आवे सै। चले जाऊं सूं, बैंडती रह। बस साची कह दी, इसी आंख मां आंगली मार दी, वक्ती ना फेरे। प्रिया, रोटी खा ले, ले। आ गए इसे तावले? यार, गाड़ी कोनी मिली आज, के करां, कल जाणा पड़ेगा दोबारा। ठीक सै, हाथ मुंह धो लियो, मैं घाल के ल्याऊं। बेबे, रसोई में तो एक भी रोटी ना है, अर मन्नै तो सारयां की बणाई थी, रोटी कित गई? ए, हमनै खा ली रोटी, अर बाकी बची नै वे डांगरां आगै गेर दी। डांगरां आगै गेर दी? फिर तमने न्यू नहीं बेरा था अक वे भी आवैंगे शहर तै और रोटी खावैंगे। आ लिया के वो? आ लिए वे तो। तावली आ लिया? न्यू कह थे गाड़ी ना मिली अर कल जाऊंगा। उन बातां छोड़ो, मन्ने रोटियां की बताओ, इब इसी गर्मी में फेर बनाऊं? मन्ने ना बेरा, बना ले फेर। मैं न्यू बूझूं हूँ, जब थम किमे काम करते ही नहीं, तो फिर यो हक किसने दे दिया अक जो सामान धरा है वो भी ठा ठा बाहर कर द्यो? घणी स्याणी ना बणे, ठीक? तेरा आदमी कह दे है मेरे तै बासी टूक द्यो हो, मैं सोची ले चाट में गेर द्यूं सूं। वो तो कदे ना कहता या बात अक बासी टूक द्यो हो, जिसी मिले उसी खा ले है, पर जो मिले है वे भी तो ना छोड़ो तम। फिर तेरा के घर तै नाज लागे सै, जा सेक ले और। सेक तो ल्यूंगी अर सेकूं गी, पर मन्ने तो अफसोस आवे है कि इसे काम भी कर सको हो, अर जबकि थमने बेरा था वो रोटी ना खा के गए। किसे काम कर दिए? के कहणा चाहवे तू? हम तमने भूखा राखां हां? और के करोगे इसते बाद? यो तो मुंह में तै गासिया खोसण आली बात होगी कि माणस की रोटी धरी है अर ठा के डांगरां आगे गेर दी। ए घणी ना बोले, उनमें कीड़ी चढ़ गई थी, चौपड़ के धर दे सै, न्यू तो देखे कोनी गर्मी का मौसम सै। अच्छा, और दिन तो कदे ना चढ़ी कीड़ी, आज बहुत सुगंध आई उनने अक रोटी धरी है। ए, तू मेरा दिमाग तो खराब करे मना। अर एक बात सुण, जे हम थारा गासिया खोसां तो जा, चली जा उरे तै, क्यों रह रही है उरे? अच्छा, क्यों ना रहूं? घर है। अर पहली बात या, ना घर थारा, इब घर बाबू और माँ का सै, जब तक वे चाहवेंगे, जब तक हम उरे रहवांगे। माँ तो कोनी चाहती, अर बाबू थमने भोळो राख्या सै, अर घर म्हारा सै, क्योंकि बाबू मेरा सै। आगी समझ में? हमने किम्मे ना भोळो राख्या, अर ना म्हारे में मेर तेर। ये अर जेठ जी तो साथ पले बढ़े हैं, सागी भाई हैं, न्यारे न्यारे कोनी। सागी तो वो होया करे जो एक माँ का पेट तै लिकड़े। ठीक है, मान ली, एक माँ के पेट तै ना निकले, पर एक दादा की औलाद तो हैं, अर वे भी सगे भाई होते होंगे। पर बस थारे मन में फर्क आ रहा है, और कोई बात कोनी। ए रिश्ते खून के होया करे, मन्ने मत समझा, जा लिकड़ उरे तै, लिकड़ पाथ ले, आगी उरे जरा लगाण। ना खाण ना खाण दे ये, इसे सै। भी गई बाट देख के। सुणा है के? हाँ। आ जाओ, रोटी खा ल्यो। जल्दी याद आ गई रोटी की तन्ने? ना, बनाण लाग गई थी, ज्यांतै वार होगी। मेरी तो आंख भी लाग गई बाट देखते देखते। कोई बात ना, आ जाओ। बनाण लाग गई थी? हाँ। सवेरे तो न्यू कह दी खा के चल जाओ, रोटी बना रखी है। तो रोटी तो बनाई ए थी, बेबे ने डांगरां आगे गेर दी। उनने क्यों डांगरां आगे गेर दी? उनने बेरा कोन्या था मैं रोटी खाऊंगा? बेरा था जब तो गेर दी, के थमने बेरा कोन्या उनका? यार प्रिया, ये बात बहुत आगे बढ़ण लाग रही है यार भाभी की। फिर मन्ने तो आप तै कही थी शुरू में कि बात बहुत आगे बढ़ेंगी, अर यो तो किमे भी कोन्या। छोड़ो इब इन बातां ने, आ जाओ रोटी खा ल्यो। मन्ने बाबू तै बात करनी पड़ेगी दोबारा लाग के। ठीक सै, पहले रोटी खा ल्यो, फिर बाबू तै बात कर लियो। चल, आ जा। बाबू, माँ कित सै? बेटा, तेरी माँ अर सुरेश तो घेर में है। ठीक सै बाबू। देख, न्यू कह सै तेरा बाबू तै अक वे काम करें सैं। देखिए, खोरियां के डिकड़े भी ना काढे, अर क्यूकर फुई लागण हो रही सै खोर में। माँ। हाँ। कहूँ थी, वो विक्की आ लिया सै। फिर के करूं? करणा के था माँ, वो किमे सामान समून ना ल्याया। बाबू न्यू कहता ना, काम करे है, काम करे है। ये बाबू बूझ लेगा के काम करके आया है। हाँ, ये गया तो वो सामान ने लेण ताईं था, बाखर बुखर ना लेके आया? किमे ना लेके आया, खाली हाथ आया सै। और एक बात और, ना पैसा का हिसाब दिया सै। और वो तो 25,000 रुपये लेके गया था। वो तो तू ही जाणे, हिसाब क्यों ना दिया। ठीक सै, चलो तो तम घरां, मैं बूझूं सूं तेरे बाबू ने, के करया सै उन 25,000 रुपया का। अरे माँ, बूझे कद की, बाबू आ रहे सैं, इबे बूझ ले, चल। आ लिया? और। चल ते, आ जाओ। आ लिया तू? आ लिया, मन्ने तो कही आण वाली। कही आण वाली। वो विक्की भी आ रहा सै। विक्की आ लिया? हाँ, किमे ना सामान समून लेके आया वो। बताई भी कोन्या उसने मेरे ते। क्यों बतावै था? 25,000 गोज में घल रहे सैं, तेरे ते बताण की क्या जरूरत रहेगी उसने? एक तो ये दिमाग ने ठीक रख्या कर, मैं बाहर जा रहा था, दे देगा हिसाब किताब। तो बाबू, बुला के ले ले उस पे हिसाब है। न्यू क्यूकर बुला ले, वो तो एक लाडला बेटा सै। घणे चौधरी मन्ना बणो तम दोनों। विक्की रे, ओ विक्की। हाँ बाबू। के बात बेटा, सामान नहीं ल्याया तू? बाबू, गाड़ी कोनी मिली आज, काल मिलेगी गाड़ी। देख लिया, तू तो खामखा शक कर री थी छोरे के ऊपर। मैं शक ना कर रही थी, बात या सै के हिसाब किताब तो लेणा ही चाहिए, अक पैसे लेके जा रहा था। माँ, हिसाब किताब ने के मैं नाटूं, मैं आया जब बाबू घर ने कोनी था। फेर इसा तो हो ना सकता अक तू बाजार में जावै अर खर्च ना करके आवे। बेटा, जितने रुपये बच रहे सैं ना, इन्हें हिसाब किताब दे दे। हिसाब किताब के बाबू, मेरे क्या खर्च होंगे? न्यू के न्यू 25,000 रुपये दिए थे, वे धरे हैं। सुण ली बे, न्यू करिए, अलमारी में धर दिए बेटा मेरे आली में। मन्ने प्रिया दे दिए बाबू रुपये। यो काम तो बढ़िया कर दिया बेटा तन्ने। के बेरा मैं किंघे जा रहा हूँ और पाछे तन्ने जाणा पड़ ज्या। ठीक सै, संभाल के धर दियो ना पैसा ने। माँ, संभाल के धर राखे हैं, कमरा में तो कौन लेगा? संभाल के धर देगी, तू पागल सै के? ठीक सै, जाओ कर लो अपना काम इब। जा बेटा। और डिम्पल, वो गेर के ना संभाल ले तू भी, मेरे तो सिर में दर्द हो रहा सै बेटी। ठीक सै माँ। तेरे तो सिर में दर्द बहुत घणा हो सै। के बात है? और? हो नहीं जा, माणस होंगी मैं भी। ना। सिमट की तो ना बण री। कैंची की ढाल जब जुबान चाले तेरी, जब कड़े चल्या जा सिर का दर्द। मेरे सिर में तो दर्द तन्ने कर राख्या सै, घणी तो कहवावै मन्ने। गूठा दे दे ना मन्ने। क्यों दे दूं? खड़ी हो ले, लोटण दे मन्ने। हट। मन्ने क्यां तै ल्याई उरे? धीरे बोल ले, कोई सुण लेगा। काम की बात करणी थी तेरे तै मन्ने। के बात करणी थी? तन्ने सुणी नहीं, उसने उस प्रिया ते दे दिए सारे रुपये और उसने ठा के धर लिए। सुणी तो मन्ने भी है। जै तू मेरा साथ देवे ना, तो वे रुपये अपणे धोरै आ सके हैं। नू कुकर? न्यू कुकर के, रात में सब सो जाएंगे और चाबी का मन्ने बेरा ए सै, मैं काढ लूंगी रुपये